गोदी मा गम्हर वाले, गोदी मा गम्हर वाले, कर देबे ओके दुख दूर, गम्हर वाले, कर देबे ओके दुख दूर हो, गम्हर वाले। कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया, कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया हो, कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया, कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया हो, मैं तो चढ़ाऊं कच्चा दूध हो, गम्हर वाले, मैं तो चढ़ाऊं कच्चा दूध हो, गम्हर वाले। कर देबे ओके दुख दूर हो, गम्हर वाले, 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 कर देबे ओके दुख दूर हो, गम्हर वाले। प्रेम से बोले महाकाल भगवान की जय हो। सबले पहली पावन धरा, पावन ग्राम, पावन भुइयां, ग्राम भंगसौद के समस्त जनता जनार्दन, करुणामयी वात्सल्यमयी माताओं, बहनों, मेरे नौजवान साथियों, छोटे छोटे बाल बुजुर्ग, सियान और आप सब तक के ये नान्हे आवाज ला विशाल स्वरूप देवैया माइक मास्टर भैया और सबके बीच में जोड़ैया भैया अशोक साहू, आप सबके श्री चरण में जय गुरुदेव संकीर्तन मानस परिवार फिंगेश्वरी की तरफ से सादर नमन है। आप सब नमन हृदय से स्वीकार करो। अब कथा आरंभ करे से पहले एक बार जोरदार जयकार बोले ना सबला, हाथ ऊपर करके जोरदार प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। शीतला मैया की जय हो। राम देवी देवताओं की जय हो। कोनो घर राखे ल गे होही दौड़त हे। अइसे जयकारा लगाथन त एको झन नहीं आही, त वहू का काम के। त जोरदार जयकारा लगा रहे सब, हाथ ऊपर करके जोरदार प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। शीतला मैया की जय हो। राम देवी देवताओं की जय हो। अपन अपन दाई ददा की जय हो। अपन अपन घर वाला। अउ देखे, मेछा वाला मन कइसन खुश होथे ला। हमर जब बलाथे अइसे कहा, त इकर जयकार नहीं होथे हो। इकर काला जब बलाबे, इहाँ दिन बुड़ाथे, तहन चेपटी धर के उंडाथे। त वो घर वाला जयकार नहीं होना, त कते घर वाला जयकार हे? ये शरीर एक ठिन घर हे। अब ये घर के भीतरी में ईश्वर जीव अविनाशी। ये जीवात्मा के जयकार बोले ना, वो सबके घर वाला हे। छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, सबके घर वाला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। तब हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन करना है ना, सबके हाथ में ताली अउ बानी में भगवान के नाम, वही हमर मन बर आशीर्वाद देथे दादा। यानी सबला ताली बजाना है, ताली ल अइसे बजा, कन्हो ल चपक के नहीं बैठना, मैं बता दें। ताली बजा जोरदार, अउ ओठ चिपके हे, तेला उलाना है, तब कथा म आनंद है, तब। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, ओ गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, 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 गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। सब ताली बजा रहे ना, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब हे ना, कोनो ल छोड़े। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब ओकरे बर तो तन मिले हे गा, काबर मिले हे मनखे तन? तुलसीदास जी लिख दिस साहब, राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। भगवान के भजन करे बर ही ये मनखे तन हे ना। अब ये तन ल पाके कहूँ भगवान के भजन करे त समझ जा जीवन बेकार हे। त जीवन ल सार्थक करना हे त सब ल भगवान के भजन करे लागही ना। अब आ देख ले, जगह जगह भागवत होथे, तेला कोन मन करत हे? मनसेच मन। रामायण मनसेच मन, यज्ञ मनसेच मन, कीर्तन मनसेच मन। धुन कन्हो गाँव बइला भइसा मन करथे। ए साल हमन रामायण करवाबो कि कथे, राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। अब ए तन ला पाके कहूँ भगवान के भजन करे, त समझ जा जीवन बेकार हे। ये जीव जब दुनिया म आथे, किरिया खा के आय रथे भगवान करा। हाँ, माता गर्भ भीतरी रथे, अब्बड़ दुख पाथे वो, घिटी कंधिया। उहाँ थोरे लगे हे लट्टू अट्टू, ना हाइलोजन फाइलोजन कहीं नहीं हे। घिटी कंधिया, ना कहाँ तो जान सका, ना कहीं करे सका। ते में कहीं कइसे हालत डोलत रथे, तेला ओकर महतारी मन कहत रथे, "आई, ये लइका खेलत हे दई।" त उहाँ प्लेग्राउंड हे, त लइका खेलही। एक कनिक जगह नहीं हे ना, भगवान कर जाके निवेदन करथे, दुख पाथे ता, "मोला इहाँ निकाल ना गा, मोला इहाँ निकाल।" भगवान कथे, "अरे, त इहाँ निकल के काय करबे? तोर भजन ल करबो मालिक।" सबके सब किरिया खाए हन, अब जइसे इहाँ आए हन, सब मोह माया म भुला गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। त ये मौका मिले हे, वो मौका ल गंवाना नहीं हे ना। सब ला हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम हो। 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 अवधपुर के सुवाना, सियाराम बोल बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाना, सियाराम बोल बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। ओ सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। ओ सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। हो राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। प्रेम से बोल सीताराम भगवान की, दुर्गा मैया की। जय हो। कई झिन मन जय कहे बर छोटे गा, जय। मान ले, ओकर घर वाला के नाम होगे जय। हमला नाम लेत नहीं बने दई, हमर घर वाला के नाम हे जय। नितकुरा ससुर के नाम होगे जय। नहीं तो कई ठिन नंदा, जेकर नाम ला लेत नहीं बने, तेकर नाम होगे जय। त ओकर बर मैं उदाहरण बतात हूँ ना, का होही, तीन झिन माईलोगिन मन पेरा डोहारे ल गे रहा, पेरा। अब पेरा डोहारे ल गे रहिस ते मन काकर काकर घर वाली, ए डहा ला देख ले, ए बबा दई। बोला, कोचक तो, ए डहा ला देखबे तब समझ में ही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। श्रोता वक्ता ज्ञान निधि, यानी श्रोता वक्ता ल देखथे, अउ वक्ता श्रोता ल देखथे, तब कथा समझ में आथे ना। अब का कथा बस ला सुनना हे, त हमन सब झिन एक बार मुंह कर देथन। पाछू ल देखहू त कहीं समझ में आही। अइसा त श्रोता वक्ता ल देखथे, अउ वक्ता श्रोता ल देखथे, तब कथा समझ में आथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तीन झिन माईलोगिन मन पेरा डोहारे ल गे रहा। पेरा, अब पेरा डोहारे ल गे ते मन काकर काकर घर वाली हे? उदय, जती, अउ जनक। ये तीनों झिन के घर वाली मन पेरा डोहारे ल गे रहा। उतनी निकल गे एक ठिन मुसवा। अब मुसवा निकलिस तेला उदय घर वाली देख डारिस गा। अब जइसे उदय घर वाली देखे का कहाथे? आई, आई, उदय, उदय, उदय घर वाली। ओकर बगल में जती घर वाली, ओ किलिबिली होथे, का जती हे भाई, का जती, का जती, का जती, का जती घर वाली। सबले छेव में जनक के घर वाली बोझा पेरा ल पटक दिस, अब गुर्री बना रही ते सांपी मुसवा ल अइसे थपक के धर डारिस। अब थपक के धरे त जनक के घर वाली का कहाथे, "ए भागत रही तेला मैं धर डारेंव या थपक के, ए भागत रही तेला मैं धर डारेंव थपक के।" त ए नानमुन थोरे या, ए नानमुन नहीं हे, त अहत जनक हे भाई, अहत जनक, अहत जनक के घर वाली दे। तीनों झिन मन सकलई, ओ कहात हे कइसे तोर घर वाला के नाम ला ले दे, ओ कहात हे कइसे तोर घर वाला के नाम ला ले दे। उदय घर वाली कथे, "उतनी जात रही तेला हम कहे, उदय कहिके। हम हमर घर वाला नाम धर के थोरे बलाए।" जती घर वाली कथे, "हमू हा का ना का कि पूछे, का जती कि।" जनक के घर वाली कथे, "हम थपक के धरे तेला बता, नानमुन नहीं हे, अहत जनक।" तीनों झिन ले कोई किसम के दोष नहीं लगी, कोई किसम के डांड बोड़ी नहीं लगी। भोरहा में अपन घर वाला के नाम ला ले डारिस ता, हम तो इहाँ भगवत कथा में बइठे हन, भगवान के गोद में बइठे हन। अब इहाँ भगवान के भजन कीर्तन करे घनी, जयकारा लगाए घनी, कोनो नत्ता के नाम लेवा जात हे, त ओमे हमन ला कोई किसम के दोष लगही? बल्कि ये जीवन में कोई दोष होही, ओकर निवारण हो जाही ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन। हमर गुरुदेव के आदेश हे बेटा, जिहाँ भी जाबे, पहिली भगवान के भजन करवा लेबे रे। अब भजन से आत्मा निर्मल होथे, ओकर बाद के कथा ल कबे आत्मा निर्मल हो जाथे ना। काय करे ले? भगवान के नाम भजो, ओकर जय जयकार करबे तब ये मन पवित्र होथे। शरीर ला धोए बर तो रंग रंग के साबुन, का डेटॉल साबुन, निरमा, बाथ, लाइफ बॉय, हमाम, जो, लक्स, संतूर, साबुन के मारे तो कान नहीं धरे, अउ ऊपर में वो सेंट छिटत रथे, बने महकही कहिके। क्या चल रहा है? फाग चल रहा है। ले, ले। त भीतरी ल धोए लागही ना, अब भीतरी ल धोना हे त कइसे कर डारबे? साबुन ला खा देबे, धो निरमा पाकिट ला ओइर देबे। गजगजा हो जाही, सर जाही पोटा, लेकिन मन नहीं धोआय ना। अब मन ला धोना हे, तेकर बर भगवान के नाम हे सार। बजरंग बली महाराज बता दिस, बेटा हो, सब झन सकलाय हो, त राम नाम के साबुन ला ले लो, अब मन ला अच्छा रगड़ के धो, तब मन छक छक ले उज्जर होही। अउ उज्जर होथे तेमे कोन आ जाथे? राम जी। दुनिया के मन नहीं पतियाइस गा। ए का जानही भैया? बंदर क्या जाने अदरक का सवाद की। तोर में राम हे, बजरंग बली कती, बजरंग बली कथे, "नी पतियात बेटा हो, तुमन ला देखाय लाग।" चीर दिस छाती ला अइसे, पर, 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 पर। बजरंग बली चिरिस हे, मैं नी चिरों। बजरंग बली छाती चीर के देखा दिस, अउ छाती चीर के देखा दिस, तेमे का दिख गे? राम सीता के दर्शन होगे। काबर? मन पवित्र हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। तब भगवान ला मन में बसाना हे, तो ताली बजा के भगवान भजन, फिर कथा प्रसंग। नटवर नागर नंदा, मधुर मधुर गोविंदा। हो। नटवर नागर नंदा, मधुर मधुर गोविंदा। हो। नटवर नागर नंदा, मधुर मधुर गोविंदा। नटवर नागर नंदा, मधुर मधुर गोविंदा। मधुर मधुर गोविंदा, मधुर मधुर गोविंदा। मधुर मधुर गोविंदा हो, मधुर मधुर गोविंदा हो। नटवर नागर नंदा, मधुर मधुर गोविंदा हो। नटवर नागर नंदा, मधुर मधुर गोविंदा हो। नटवर नागर नंदा, मधुर मधुर गोविंदा। नटवर नागर नंदा, मधुर मधुर गोविंदा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। राम देवी देवताओं की जय हो। अरे मोह मूल बहु सूल प्रद त्यागहु तब अभिमान। अब भजहि राम रघुनायक कृपा सिंधु भगवान। भजहि राम रघुनायक कृपा सिंधु भगवान। हो बंदे उबर बिहारी, जा तोहार। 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 बालपन मोह खेल गवाए, तिरिया मोह जवानी। बालपन मोह खेल गवाए, तिरिया मोह जवानी। आई बुढ़ापा रोग लिए, काया होगे पुरानी। जा तोहार नाम, हो बंदे उमर बिहारी जी, जा तोहार नाम, हो बंदे उमर बिहारी जी, जा तोहार। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। भगवान राम 14 बरस के बनवास में गिस हे, अब बनवास में गिस, माता पिता के आज्ञा पालन करके ये दहा रावण माता सीता ला हर के लान ले रहिस ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देख, माता पिता के आज्ञा खातिर भगवान राम सरकार 14 बरस के बनवास में चल दिस ना। माता पिता के आज्ञा बा, आजकल के बेटा बहू मन बात ला नहीं माने ना। ते कइसनो कहि डारबे तभो नहीं, तोर बर वृद्धाश्रम हे, जा उहाँ रह। हमन चल देंगे का बनवास में? प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। 14 बरस के बनवास में चल दिस भगवान राम सरकार, पूछिस नहीं हे ना। का बात? संसार के सबले बड़े देवी देवता हे माता पिता। अब माता पिता के सेवा कर डारस ना, तोला कोनो देवता के पूजा पाठ करे के जरूरत नहीं हे, कथा प्रवचन सुने के जरूरत नहीं हे। सब देवता मन आके तोला खुदे आशीर्वाद दिही। ए बेटा, आशीर्वाद दे। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। माता पिता संसार के सबले बड़े देवी देवता हे। अब माता पिता के यानी संस्कार के कारण से ही भगवान राम, राम भगवान बनिस ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय हो। राम हा भगवान का सेती बनिस हे, माता पिता के आज्ञा मानिस तेकर सेती। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। रोज दिन भगवान राम सरकार उठे अउ सुत उठ के माता पिता गुरुदेव के प्रणाम करे ना। प्रातः काल उठि के रघुनाथा, प्रातः काल उठि के रघुनाथा, हो, प्रातः काल उठि के रघुनाथा, प्रातः काल उठि के रघुनाथा। मातु पिता गुरु नवहि माता हो, मातु पिता गुरु नवहि माता हो, वो। अने उच्च सार हे ना, राम नाम सार हे, दुनिया सार हे। अउ जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार हे। तब बेड़ा पार लगाना, सब ला भगवान के भजन करे लागही ना। अभी बइठे रहिथे मंडली, मोला तुहर से भले मतलब नइ रहिसे, हमन ला तुहर से मतलब, तुहर सहयोग मिल गे, आशीर्वाद उही हरे हमर बर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मातु पिता गुरु नावहि माथा। भगवान राम सरकार रोज रोज सुत के उठे, अउ सुत उठ के माता पिता के प्रणाम करे ना, माता पिता के, काबर संसार के सबले बड़े देवी देवता हे माता पिता ना। रोज दिन ते माता पिता के प्रणाम कर, पाँव परे भगवान। आजकल कहाँ पाबे? ये पाँव परई पूरा बिगड़ गे हे। अब कोन मन बिगाड़े हे? वो जवान छोकरा मन पहिने रथे ट्राउजर एकदम टाइट, एक ठिन अंगरी निंगाबे त नइ निंगे ल धरे, तहाँ रेंगत रथे अइसे। अरे जानो मानो तोला कस्तूती हो गे का यार, अइसे कहि देख लेता। वो तो हेलमेल जगह च नइ हे ना, कते जगह ले बने ढंग के रेंगे ल सकही गा। वो साइकिल में चघे ल कबे सीना दरक दी। अब वो कते काले निहर के पाँव परही, निहर दी देत गए। फरा रहे हो। हाँ? त निहर के पाँव नइ परे, अने गोड़ ला नइ छुए, यहाँ माड़ी कर ला छूथे, अउ माड़ी ल छू के हाथ धुकधुकी में टेकाथे। एकदम शॉर्टकट कर दे, माथा धार नइ लेगतिस गा। फेर कोन जनी दादा, ये पाँव लेगबो त हाथ खिया जाही कथे, धुन तरवा चटक जाही कथे, ये पाँव लेगबे नइ करे। एकदम शॉर्टकट, यहाँ माड़ी ल छुआथे, अउ माड़ी ल छू के धुकधुकी में टेकाथे। कई झिन मन तो ओतको नइ करे, यहाँ माड़ी ल छू के हाथ थैली में डार देथे। त आशीर्वाद थैली में मिलही का कथे। अब फटफटी वाला मन के तऊ झन पूछ, न ए पार के फटफटी वाला उतरे, न ओ पार के फटफटी वाला उतरे, न वो गोड़ ल छुए, न माड़ी ल छुए, जे जगह ल पाथे, ते जगह ल खजवाए बरोबर कर देथे। त वो फटफटी में बइठे, तेला खजरी डांटे हे का कथे। आज आदमी ओकरे सेती दुख पाथे, काबर आशीर्वाद नइ हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ये दुनिया ल शिक्षा दीस भगवान राम सरकार, प्रातः काल उठ के रघुनाथा, मातु पिता गुरु नावहि माथा। संसार के सबले बड़े देवी देवता माता पिता, त माता पिता के रोज दिन प्रणाम करो। अउ ते रोज माता पिता के प्रणाम करबे, तोला कोई देवता धामी पूजा पाठ करे के जरूरत नइ हे, सब देवता आके तोला आशीर्वाद दिही। त आजकल कहाँ पाबे? वो माता पिता ल दुख दे देथे गा, माता पिता ल दुख दे देथे, चाहा बर तरसा डारथे। हाँ, माता पिता चाहा बर देखथे, अउ खोली भीतरी में खुसर के बेटा बहू खपुरी रोटी झेलत। ओतके समय माता पिता के आत्मा रोथे, तोला बूढ़ा काल के सहारा होही कहात रहेन बेटा, ते तो हमला चाहा बर तरसा डारेस रे। साग बर तरसा डारथे, साग बर, साग वाग हाबे नइ हे, ओरहे रही तेला कोठना म फेंक दी। साग बर तरसा डारथे, अउ उही ह कहूँ मर जाथे, तहान ओकर बर बरा बनाथे। पितर पाख में वो सुकुरदुम हो जाथे, मर जाथे तहान ओकर बर बरा बनाथे। आज हमर बड़ी सास आथे, बरा बनाबो कहत ले। जियत ले साग बर तरसा डारिस, अब मर गे तहान ओकर बर बरा बनाथे। पाथे तो नइ पाथे, तेला का जानबे ते। अब कौआ मन आए रथे, त उही ह ओकर सास हे। कइसे? ये सब बात जियत ले माता पिता ला सेवा करो ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उसने बेटा बहू मन वहाँ नवरात्रि लगा तहन वहाँ चिकमिकी बाके, यानी तीरथ धाम जात हे। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, जा उधार छापाबे उड़न खटोला। नहीं तो बस वस मराठी अउ का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। घर के माता पिता के सेवा नइ करत हा, त वो डोंगरी के माता पिता काला देखही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त संसार के सबले बड़े शिक्षा दे दिस माता पिता के बात रख के भगवान राम सरकार 14 बरस के बनवास में निकल गे। अउ 14 बरस के बनवास में निकलिस माता सीता अउ लक्ष्मण जी महाराज संग। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ लक्ष्मण जी महाराज संग में गे हे, समय बीती, अउ समय बीती ता, यानी सूर्पनखा, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सूर्पनखा रावण के बहिनी, सूर्पनखा आके झपा गे, अउ सूर्पनखा आके झपाइस ना, हाँ, त तो ओकर नाक कान ला काट दिस। वह भारी मेकअप करके निकल गे रहा हे। ए डहर ला देखो लो, ए बाबा दई, मोर डहर ला देख, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। भारी मेकअप करके वो भत भत ले फेयर लवली लगा दिस। अतका मेकअप करे रहिसे, हाँ, खसखस ले सियनहीन हो गे। अब खसखस ले सियनहीन होए के बाद में अइसे मंतर ल पढ़ दिस, एक दो तीन, 50 डुबरी, जा मैं ब्यूटीफुल बन जाऊंगा। अब्बड़ सुंदर, लक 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 ओकर रूप दिखे ल धर लिस, मेकअप अइसे कर दिस, सियनहीन रही तहू अब्बड़ सुंदरी दिखे। कइसे दिखे सूर्पनखा? ए दे, ए दे। अब्बड़ सुंदर, लक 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 ओकर रूप दिखत रहा, बिन मेकअप के। आजकल कहाँ पाबे? वो बिन सुलसुल के, वो मरे के लइक हो जाथे ते डोकरी मन चांटी असन करत रथे। शहर के मन कथों दई हो, तुमन ला नइ कहत हों, तुमन मोला गुर्री गुर्री झन देखो। हाँ, जवान छोकरी भगवान बनाए हे, तेमे संतुष्ट नइ हे। यहाँ भांवा ल काट डारथे, भांवा ला। अब ये भांवा ल काटही त फबही जी, ई पहचान हे आदमी अउ हमर मन के दाढ़ी में छौक रहा हे। अब एक ला काट दिही त, वो बेंदरी पीला सब हो जाही। यहाँ ला काट दे। देथे। अब एला काटथे त काटथे, ओतकी म जी नी जुड़ाय त एक ठिन स्याही आथे, स्याही। एब्रो, हाँ, त जतका धुरिया ल काटे, ततका धुरिया नी लगातिस गा। त नहीं, अइसे धनुष बनात रथे, धनुष। फेर कोन जनी दादा ओकर कांड़ कदे डहर ही रथे, देखत। अब ओतकीच में जी नी जुड़ाय, त एक ठिन अउ, ओला यहाँ कर अइसे सरेरत रथे, लिपस्टिक। ओला अइसे मुरकेटबे तहन ओ कांदा बरोबर निकलत रथे। उसने वाला देखथों ते मैं कहीं दही रहा रे, रणचंडी देवी आथे। लहू चुहा चाप के से नो देखत गा तब। ये तन ला ते कतेक सजाबे, ये तन ला ते कतेक सजाबे, ये तन ला ते कतेक सजाबे, ये तन ला ते कतेक सजाबे। जतेक सजाबे, ओतेक सजा पाबे, ओतेक सजाबे। जतेक सजाबे, ओतेक सजा पाबे, कर कर के तैं मर जाबे। मुड़ मा बिराजे हवे महामाई ना, मोहनी परन लागे। मुड़ मा बिराजे हवे महामाई ना, मोहनी परन लागे। हो, मुड़ मा बिराजे हवे महामाई ना, मोहनी परन लागे। मुड़ मा बिराजे हवे महामाई ना, मोहनी परन लागे। मोहनी परन लागे, मोहनी परन लागे ना। ए हो। हाथ मा हे महाकाली अम्बे दाई ना, मोहनी परन लागे। मोहनी परन लागे। हो, प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाथ ऊपर करके बोलो सबला, जय जय गुरुदेव। जय गुरुदेव। कोन हे? गुरुदेव कहाथे। अरे गुरु के नाम ले रहना, जे गुरु के दया से आज जगह जगह जाय ल मिलत हे, ओकर नाम होना जरूरी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भारी मेकअप करके चल दिस भगवान नाम सर कर कर जा, का कहाथे? तो सम पुरुष न मो सम नारी। तोर असन कोनो पुरुष नहीं हे, न मोर असन कोनो सुंदर स्त्री नहीं हे। कहा, प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब खसखस ल सियनहीन हो गे ना, सियनहीन। त गा, एको कनिक साल के थोरे रावण के बहिनी हे वो। अउ रावण कतका दिन ले जिए, तेकर से हिसाब लगा ले। रावण कतका दिन ले जिए हे? 5 करोड़ 61 लाख 33,300 साल अउ 23 दिन। 5 करोड़ 61 लाख 33,300 साल अउ 23 दिन। अब सुर्पनखा कतका दिन के छोटे बड़े रहिस होही? जादा जादा 4-5 साल के छोटे बड़े रहिस होही। त खसखस ल सियनहीन नी होगे? कइसे? अब खसखस ल सियनहीन होगे, मेकअप करके चल दिस, भगवान ला कहाथे, तो सम पुरुष न मो सम नारी, यह संजोग विधि रचा विचारी। तोर समान दुनिया में कोनो सुंदर पुरुष नहीं हे, न मोर समान कोनो सुंदर नारी नहीं हे। अइसा कहिके भगवान ला अपन बनाय बर चल दिस। अब भगवान ला अपन बनाय बर गे हे, त का गलत काम करिस वो? कोन भगवान ला अपन नहीं बनाना चाहे? सब भगवान ला अपन बनाना चाहथे ना। ओ देखिस तान तो ओकर मन में भाव जाग गे, तुमसे मिलने को दिल करता। सुर्पनखा के मन में भाव जाग गे, त भगवान ला पाना चाहथे त गलत बात नहीं हो ना, लेकिन ओकर भाव कइसे हे? वासना के भाव से चल दिस ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ वासना के भाव से गिस हे, तेकर सेती ओकर नाक कान ह कटा गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ नाक कान कटाइस तहन तो रावण कर चल दिस, भैया, बाहर मोर नाक ला काट दिस, अइसे कहत कहत गिस। अउ नाक ला काटिस तब ये लंकापति रावण माता सीता ला हरण करके ले आइस। अउ हरण करके लाय हे भगवान राम सरकार, खोजत खोजत निकल गे हे 14 बरस तक के। पुनि खोजत सीता ही दो भाई, अउ चले बिलोकत बन समुदाय। खोजत खोजत निकले हे, सुग्रीव महाराज जी से मिलन होइस, अउ सुग्रीव से मिलन होइस त तो, यानी सब सैनिक मन ला भेजिस हनुमान जी, लंका पार पहुंचिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अउ लंका पार में पहुंच के, यानी लंकापति रावण ला समझाय लग गे, मोह मूल बहुत शूल प्रदा, त्याग उत्तम अभिमान। रावण, ते तोर अहंकार ला छोड़ दे। अरे मोह करा आदमी मन फंस जात हे जी। हाँ? मोह सकल व्याधिन कर मूला कथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आजकल के आदमी मन मोह में बंधा गे हे गा। अरे मोर बेटा, मोर बेटा, कहाँ घर जात हो? मोर बेटा, मोर बेटी, मोर खेत, मोर खार, मोर नाती, मोर नतनीन कहात। अब वो कतका दिन तक के केवल जियत ले, मर जाथे तहन ना वो बेटा बेटी कन्हो काम नहीं आय। डोकरी डोकरा ल कहत रथे, डोकरा मैं तोला अब्बड़ मया करथों, डोकरा देख के रेंगे का टरक वरक म झपा जाबे। ले, ले, ले। त ये मया कतका दिन तक के? केवल जियत ले। मर जाथे तहन मया सिरा जाथे। कइसनो अब्बड़ प्रेम करत हन कहाथे, ते 1 घंटा बर नी राखे जी, मरथे तेला। धुने धार के मन राखथे। नहीं का, ये गांव के सरपंच रहिसे, कम से कम 1 हफ्ता राखो कि कथे। ओकर घरे के मन कहि देथे, "उधार ले को का, कोन कोन नी आए ते मन उधार संघरही," कहाथे। अइसे ये संसार के मया ना, मरथे तेला 1 घंटा नी राखे, ओकर घर के मन उसने कहि देथे, "उधार ले को, कोन कोन नी आए ते मन उधार संघरत रही, कतका बेर ले अगोरबो ओला।" कई झिन मन तो एकदम दुखिया हो जाथे, ते एकदम दुखिया हो जाथे, आँखी गाल छटेर देथे, "तोर चैया ला देखे बनोर होगे, जोड़ा।" आँखी गाल छटेर देथे। ओ गाँव के मन देखही ते मन डरा जाही, "जाव रे, डॉक्टर वाक्टर ल बलाव रे, नहीं ते मालिश वालिश करो का।" अब जइसे मालिश करथे, तहन बट बट देखे चालू। त ओ गोड़े हाथ रगड़वाए बर नी रोत रहिसे। कइसे? अब दाई मई मन, ओ रोतेच रथे, अउ रोते रवत गोठिया घलोक डारथे। रोतेच रही, अउ रोते रवत गोठिया घलोक डारथे तेहा। "मैं का करों जोड़ी, मैं का करों मोर राजा।" बाबू मन अइसे। "मम्मा छोड़े ला रही मम्मी फटफटी में। मैं कइसे करों?" एक मन ल किहिस नहीं, नरक मन ल किहे मुसा घल। गाड़ी किराया करके आवत हे। इदा लान वो, चाहे से बूंदी लान दे कहाथे। ओ रोतेच रही, अउ रोते रवत गोठिया घलोक डारथे ना। अब सब चीज के होश रथे, सब चीज के होश रथे, कइसनो दुखिया हो जा, मोर कोती देखो नहीं हो। हाँ, कइसनो दुखिया हो जा, सब चीज ला जानथे। मैं का करों? एला नी भुला। ओ कतको दुखिया हो जाता। बड़ा विचित्र लीला हे ना माता राम मन के। ओ तो गाना बने हे गा। काला बतावों मैं नारी महिमा। ओ, काला बतावों मैं नारी महिमा। काला बतावों मैं नारी महिमा। सुनो, सुनो जी, ये नारी महिमा, नारी के लीला हे अगम अपार, काला बतावों मैं नारी महिमा। हो, काला बतावों मैं नारी महिमा। काला बतावों मैं नारी महिमा। अरे नारी मन के लीला अपरंपार हे। रोतेच रथे, रोते रवत गोठिया घलोक डारथे, अउ सब चीज के होश रथे। अब कतका बेर तक के रोथे, ओ नहा खोर के आवत ले। नहा खोर के आवत ले, अब जइसे नहा खोर के आथे, एको झिन मन कही, "मौसी, ते अइसने करबे त कइसे बनही, भात ला खा ले।" हाँ, त भात खाए बर बइठ जाथे। अब भात खाए बर बइठही, ओ पतरी वाला रेंगाथे ना, त ओ भात वाला मन ला कहत रही, "बने, फरफरा, फरफरा देबे बाबू, लट लटा झन देबे," कहाथे यार। अइसे संसार के मया ना, जियत के मया मर जाथे तहन भुला जाथे। अब भात आथे तहन तो बिल्कुल अउ भुला गे, भात आथे तहन मया अउ भुला गे। कइसे करथे? वहाँ खोदरा बनाए के चालू कर देथे। दार झोंकाए बर वो सुकुरदुम हो जात हो। दार झोंकाए बर, अभीचे दुखिया रहिस ना, अब ओला दार झोंकाए ल भाग दिस। फेर देख ले ये संसार के मया। तुलसीदास जी ओकरे सेती लिख दिस साहब, स्वारथ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यही रीति। ये संसार बड़ा स्वार्थी हे, त संसार के मोह में मत रहा, भगवान ला अपन बना लो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वही बात ला हनुमान जी रावण ला समझाए लगे, अरे मोह मूल बहुत स्थूल प्रदा, त्यागहु तम अभिमान। तोर अहंकार ला छोड़ दे, ए मोह हा तोर साथ देने वाला नहीं हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जेकर मन में अहंकार आ जा रथे ना, वो कतको ते ओला समझा डारो, नहीं समझे दादा। हाँ, अहंकार के बस, यानी सबला अहंकार, कन्हो ल रूप के अहंकार, चीज बस के अहंकार, परिवार के अहंकार। कई झिन मन टंगिया धर के कूदाथे, क्या समझता है, हम मर्डर कर देंगे, हम 10 भाई हम कहा ले। 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, ओकर घर के डेरौठी म दिया बरइया नी बांची, त 10 झिन के का लेबे गा? यानी कई किसम के अहंकार। एक घाव तो कुकुर ला अहंकार हो गे, कुकुर ला। ये दे, ये बेलसोंडा करा आवत रहेन गा। अब जइसे आत रहेन, रेलगाड़ी के रुकती पारी होई। अब जइसे रुकती पारी होइसे, एक ठिन कुकुर ह आघू म जाके बइठ गिस पटरी में। अब जइसे बइठिस हे, रेलगाड़ी रुक गे। अब जइसे रेलगाड़ी रुकिस, कुकुर ला भोरहा हो गे। ए रेलगाड़ी मोर सेती रुक गे कहाथे। ए रेलगाड़ी मोर सेती रुक गे। कुकुर के मन में अहंकार के भाव जाग गे गा। दू चार ठिन ओकर संगवारी मन देखिस, कुकुर मन। अब कुकुर के संगवारी कुकुर, अउ कोन हरे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। त गा, जइसने जइसने रासा, तइसने तइसने बासा, अउ का। जइसने संगवारी रथे, यानी ते जइसने स्वभाव के रबे, तोर संगवारी घलो उसने रही। दरुहा मंदुहा के संगवारी दरुहा मंदुहा, कदे पारा मिलही। हाँ, वो बता दिही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। त जइसे जइसे संगत हे, तइसे तइसे रंगत रही। अउ का? कुकुर के संगवारी कुकुर, वो दू चार ठिन कुकुर मन देखिस ते ओला टेस मारे धर लिस गा। ओ, अइसे कहाथे कुकुर मन। अउ उसने किहिस तहन त कुकुर अपन मेछा ल टेंके चालू कर दिस। हाँ, प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। ए रेलगाड़ी ल मैं रोक डारे हों कहाथे। कुकुर मन में सोचत हे, मैं बइठे हों तहन रेलगाड़ी रुक गे, खड़ा होके देखा जाए। कुकुर खड़ा होगे गा। अब जइसे कुकुर खड़ा होइस, रेलगाड़ी के इंजन चालू होगे। एकर कॉन्फिडेंस बढ़ गे कुकुर के। मैं खड़ा हों तहन रेलगाड़ी चालू होगे रे कहाथे। खड़ा हों तहन रेलगाड़ी चालू होगे। एक कनिक रेंग के देख लिया जाए। रेंगिस गा कुकुर हा। अब कुकुर रेंगिस त रेलगाड़ी घलोक धीरे-धीरे चले चालू कर दिस। छकमी, छकमा, छकमी। कुकुर ला एकदम भोरहा होगे, फुल कॉन्फिडेंस। ये रेलगाड़ी पूरा मोर कंट्रोल में हे कहाथे। ये रेलगाड़ी पूरा मोर कंट्रोल में हे। बइठे हों तहन बंद होगे, खड़ा हों तहन चालू होगे, रेंगत हों तहन यहू रेंगत हे। दौड़ लिया जाए। कुकुर दौड़ दिस गा। अब कुकुर दौड़िस तहन रेलगाड़ी के रफ्तार घलोक बढ़ गे। छकमक, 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 छकमक। रेलगाड़ी के रफ्तार बढ़ गे। कुकुर ला पूरा विश्वास होगे, अब ये रेलगाड़ी पूरा मोर कंट्रोल में हे, अब एला रोक दिया जाए कहाथे। अब ये रेलगाड़ी रोक दिया जाए। कुकुर रुक गे। कुकुर ते कुकुर, ओकर पूछी नइ बाचिस। वो रेलगाड़ी थोरे रुकही। अहंकार होथे, ओकर विनाश होथे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हनुमान जी बार बार समझाथे, अरे मोह मूल बहु शूल प्रद, त्यागहु तम अभिमान रामा। मोह मूल बहु शूल प्रद, त्यागहु तम अभिमान रामा। भजहु राम रघुनाथ, कृपा सिंधु भगवान रामा। भजहु राम रघुनाथ, कृपा सिंधु भगवान रामा। तब ते बिगड़ी तैं बनइया हो, बिगड़ी मोर बना देबो। तन कर दिया तो मन कर बाती, प्रेम के दिया जला देबो। प्रेम के दिया जला दे दाई, प्रेम के दिया जला दे। दासी मोला बना दे दाई, दासी मोला बना दे। कोन करे बेड़ा पार हो, शरण में आयो तो दुआर। ओ दाई, कोन करे बेड़ा पार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। मोह मूल बहु शूल प्रद त्यागहु तम अभिमान, अब भजहु राम रघुनायक कृपा सिंधु भगवान। अरे सब मोह नाता ल छोड़ दे, अहंकार ला छोड़ दे, अब अहंकार ला छोड़ के भगवान के शरण में चल दे। अब भगवान के शरण में जाथे, भगवान अपन शरण में राख लेथे ना। प्रणत पाल रघुवंश मनि, करुणा सिंधु खरारी, अउ गए शरण प्रभु राखिहै, सब अपराध बिसारी। सब अपराध ला क्षमा कर दिही रावण। एक बार तो भगवान के शरण में जाके देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन रावण ओकर बात ला नइ समझिस ना, कतको समझाय के प्रयास करिस, लेकिन रावण काकरो बात ला नइ समझे ना। 14 झिन आदमी 17 परत ले समझाय हे कथे रावण ला। 14 आदमी 17 परत ले, लेकिन रावण काकरो बात ला नइ सुनिस, अहंकार के बस रहिस ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय हो। अब अइसे बात नइ हे, रावण नइ जानत रहिस कहिके, रावण जानत रहिस, वो तो ब्रह्मा ल पूछे रहिस गा, काकर हाथ में मोर काल लिखा हे गा, काकर हाथ में मोर काल लिखा हे? तब ब्रह्मा बता दे रहिस, छत्तीसगढ़ के छोकरी, अउ अवध नगर के छोकरा, ओकरे बेटा राम ही, ते बनही धुरपैया तोला बोकरा। अरे छत्तीसगढ़ के छोकरी, त छत्तीसगढ़ के छोकरी कोन हे? कौशल्या मैया। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय हो। बेटी मन ला मइके के नाम से जाने जाथे, कन्हो भी गाँव बिहाव हो जा रथे, ओकर हिसाब से ओकर नाम ला धरथे। छत्तीसगढ़ ला आघू दक्षिण कौशल कहाय, अउ दक्षिण कौशल ले बिहाव हो गे रहिसे, तेकर सेती ओला कौशल्या कहाय। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। त बेटी मन ला मइके के नाम से जानथे ना, कन्हो भी गाँव ला रथे, ओकर हिसाब से ओकर नाम ला धरथे। हाँ, मुड़ा गाँव ला गे, ए मुड़ा, पतेरा पाली, ए पतेरा, मोंगरा पाली, ए मोंगरा, गदही डीह, ए गदही। अइसे मइके के नाम से जाने जाथे ना, कन्हो भी गाँव लाथे, ओकर हिसाब से ओकर नाम ला धरथे। त छत्तीसगढ़ ला आघू दक्षिण कौशल कहाय, अउ दक्षिण कौशल ले बिहाव हो गे रहिस, ओकर सेती ओकर नाम पड़ गे कौशल्या। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। अउ अवध नगर के छोकरा, त अवध नगर के छोकरा कोन हे? दशरथ महाराज। त दशरथ तक ओकर नाम नइ होय ना, वो ओकर डिग्री हे, डिग्री। दसों इंद्री ल जे अपन बस में कर डारिस, तेकर नाम दशरथ। दसवां रथ में जनम हे, तेकर सेती ओकर नाम पड़ गे दशरथ। ओकर नाम रहिस अजू कुमार। राजा अज के बेटा अजू कुमार। आघू के मन उसने नाम ला धरे, बाप के नाम रहे रहिस, तेकर हिसाब से बेटा के नाम ला धरतिस, भाई के नाम के हिसाब से भाई के नाम ला धरे, दिन के हिसाब से नाम ला धरतिस। सम्मार के जनम आतिस समारू, मंगल के मंगलू, बुधवार के बुधारू, चैत के चैतू, बैसाख के बैसाखू, जेठ के जेठू। अब काकरो बराती वराती के दिन आ जातिस तेला बरातू कहे, बरातू। त आजकल के मन उल्टा पुल्टा नाम धरथे, बेबी कहाथे, बेबी। अब वो डोकरी होगे तेला त बेबी कबे फबही। कइसे? हर उमर में नाम फबे ना, अइसे नाम धरना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय हो। तब ब्रह्मा बता दे रहिस, छत्तीसगढ़ के छोकरी, अउ अवध नगर के छोकरा, ओकरे बेटा राम ही, ते बनही धुरपैया तोला बोकरा। त रावण ल पहिली जानकारी रहिस ना, यानी कौशल्या अउ दशरथ के संतान, ओकर हाथ में मोर काल आही। अब अपन काल ल जीते बर कइयो ठिन प्रयास करिस गा, अपन काल ल जीते बर कई ठिन प्रयास करिस, कई ठिन जतन करके देख डारिस, लेकिन जे लिखा गे हे, ओला कन्हो काट नइ सके ना। जनम विवाह मरण गति सोई। जनम विवाह मरण गति सोई। हो, जनम विवाह मरण गति सोई। जनम विवाह मरण गति सोई। जहाँ जस लिखा तहाँ तस होई हो। जहाँ जस लिखा तहाँ तस होई हो। जनम विवाह मरण गति सोई। जनम विवाह मरण गति सोई। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। जन्म विवाह मरण गति सोई। अउ जहाँ जस लिखा तहाँ तस होई। काकरो कहे ले काकरो जनम नइ होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नइ होय, ना काकरो कहे ले कन्हो मरे नइ। अउ उसने रहे रहितिस त ए जगह एको झिन नइ बांचिस ना, सबके दुश्मन गा। काकरो कहे ले कन्हो मर जातिस त एकर बांचिस, सब के सब रख जा रहितिस त। परोसी परोसी दुश्मन, दुकान वाला दुकान वाला दुश्मन, ट्रैक्टर वाला ट्रैक्टर वाला दुश्मन, भाई के भाई दुश्मन, बाप के बेटा दुश्मन, सास के बहू दुश्मन। कई झिन मन खसई खा रे लिसई अपन सास के, हमर खात के घनी म खांसत रथे दुखई, मरतिस नहीं, हमर छाती जुड़ातिस कथे ले। त ते तोर सास के मुर्दा रेंगात हस, त तोरो मुर्दा रेंगई आही। सबके दुश्मन ना, त काकरो कहे ले काकरो जनम नइ होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नइ होय, ना काकरो कहे ले कन्हो मरे नइ। वो डॉक्टर ह लिख के दे दे रथे, 1 तारीख के ही लइका, वो 10 तारीख नहा ए लइका नइ आहे ना, त तोर कहे ले जनम आ जाही का? ना काकरो कहे ले काकरो बिहाव नइ होय। वो छोकरा कलेक्टर हे कहिके बिहाव तय कर डारिस। शनिचर के तेल, एतवार के मैन, सोमवार के बरात। शनिचर एतवार बने बने निपट गे, सोमवार के दिन छोकरी दूसरा सन उढ़रिया भाग गे। त तोर कहे ले बिहाव हो जाही का? कइसे? त काकरो कहे ले काकरो जनम नइ होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नइ होय, ना काकरो कहे ले कन्हो मरे नइ। वो मरत हे कहिके पांचों अमृत पियात हे, अउ पांचों अमृत पियात हे तहन जी जात हे। त तोर कहे ले थोरे मरही भाई, सबके दुश्मन हे ना, काकरो कहे ले कन्हो मर जातिस त कन्हो नइ बांचतिस। त रामायण वाला, रामायण वाला दुश्मन। का हमर मन बर तपनी नइ तपत होही? इकरेच मंडली अब्बड़ चलथे रे, मर नइ जातिस त आते नइ हे। काकरो कहे ले काकरो मरण हो जातिस त कन्हो नइ बांचतिस ना। ये सब भगवान के हाथ बात हे ना। रावण कतको प्रयास करिस अपन काल ला जीते के, लेकिन वो अपन काल ला नइ जीत सकिस। होई है सोई जो राम रचि राखा, अब को करी तरक बढ़ावहि साखा। होही उही चीज जे भगवान लिख दे हे, ते कतको जतन करके देख ले, कन्हो नइ बांचने वाला ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अभी मास्क लगाओ, टोपा लगाओ, टोपा लगाओ, इसे कहा है। कोरोना काल में हो, जे बांचिस ते बांचिस, अउ नइ बांचिस ते मन सीधा चल दिस। कतको वो टोपा लगा रहिस, तेकर बावजूद नइ बांचिस ना। अउ जब ले कोरोना लगे रहिस ना, हमर असन कलाकार ला बड़ा मरना होगे, भगवान कसम। वो कहाँ तो जात नइ बने गा, सब लॉकडाउन हे कहात, कहाँ जाथे? यानी घरे में बइठे हा, सबके केवल नुकसान होगे जी, काकरो फायदा नइ होइस, सबके केवल घाटा घाटा। अब काकर फायदा होहे? वो मंजन बेचइया मन। हाँ, 5 रुपया किलो हा 150 बेचे हे गा, भगवान कसम। ए डहर हाथ का हो रहिस कच कच। हाँ, हाँ। माता राम मन के खतरनाक नशा हे ना, मसा। हाँ, ए मंजन ह, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सूत के उठथे मंजन ला दबा देथे जी। सूत के उठही मंजन ला दबाही, काम बुता म लगे हे ते कहीं गोठिया दा। वो कदे काले गोठियाही, मंजन ला दबा हे ते हा। चाहा वाहा बना दे रे सोख। त काबर मंजा ला दबाय हस? काम उसरथे कथे ले। ओ मंजा ला दबाही त काम उसरही, बिन मंजन करे ओला काम बूता नइ उसरे। कई झिन मन ला लिपे घनी देख डारबे, घर दुवार ला लिपत हे, मंजा ला दबाय हे, अउ मंजा ला दबाय हे त ओ कहाँ थूके ल जाही? उही कर चिरिक ले थूक देथे, अउ ओला सरेर देथे। अउ उही पोतनी चूल्हा पाट ला पोताथे, उही पोतनी देवता घर ला पोताथे। त कते जगह ले देवता के वास होही? ओ मंजन में लिपाही त भगवान रही। अरे गोबर में लिपाथे, तिहाँ भगवान के वास होथे ना। सुरहीन गाय गोबर में जिहाँ लिपाथे, तिहाँ भगवान के वास होथे। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। त ई सब चीज ला सुधारना हे गा। कथा काला कथे, जेमे जिनगी के व्यथा मिट गे, तेकर नाम कथा। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग बाहर लो, हो गया भजन। मन के तरंग बाहर लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। कथा, जेमे जिनगी के व्यथा मिट गे, तेकर नाम कथा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बार बार समझाय के प्रयास करिस, लेकिन रावण काकरो बात ला नइ समझिस। 14 झिन आदमी 17 परत ला समझाइस, लेकिन नइ समझिस ना रावण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। काबर मैं बता देंव ना, जे अहंकार के बस होगे, ओला ते कतको समझा डारबे, ये बीमारी खतरनाक बीमारी हे। जेकर मन में ये अहंकार के बीमारी होगे, ओला ते कइसनो इलाज कर डार, नइ होने वाला दादा। वो बीमारी अइसे बीमारी हे, दूसरा मन देख के बताथे तोला अइसे बीमारी होगे। अब आने बीमारी मन ला ते बताबे, मोला अइसे अइसे लागत बइहा कि ते बताबे। अब ये बीमारी कइसे बीमारी? दूसरा मन देख के बताथे, एला अहंकार के बीमारी होगे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। वो देख के जान डारथे यार, एला वो बीमारी होगे। अब एकर इलाज हा, हाँ, छोटे परिवार में होथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। हाँ, हाँ। जतका ते ओला नीचा करबे ना, तब ओकर अहंकार के नाश होथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय हो। त अहंकार होगे, यानी बल ज्यादा होगे रिहिस रावण करा। सब चीज के अहंकार का, बल में घलो अब्बड़, ज्ञान में घलो अब्बड़। ते बइला मन ला देखबे न गा, बइला हा ज्यादा बल वाला हो जाथे नी, त कन्हो नी मिले, त माटी में खोदरत रथे। सींग ला वो, सुकुरदुम हो जाथो तहूँ म। ए डहर बइला हवे नी, जादा ताकत हो जाथे वो बइला करा, त वो माटी मन में जाके लड़ाई खेलत रथे। एक चीज, कन्हो च नी मिलत हे, अब कइसे करी? जादा बल होगे रिहिस ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय हो। ये सब बात हे, रावण ला बार बार समझाय के प्रयास करिस, लेकिन रावण नइ समझिस। अशोक भइया, अतकिच करहूँ, मोर सामर्थ्यता ह थोड़ा खतम होगे। अब मैं ह शायदे जाहूँ अब। हैं? मंडली आहे ते? मोला का हे, आपके मान रखे बर मैं आय हँव आज विशेष। चलो ताली बजा के भगवान के भजन, भजन के करत ले वो मन तैयार हो जाओ। चलो ताली बजा के झूम जा, मन आनंद हो जाए ना। कि मेरा एक नजर पे इस तरह से होश उड़ाया न कीजिए, यूं बन संवर के सामने आया न कीजिए, यूं बन संवर के सामने आया न कीजिए। हो काली काली जुल्फों के फंदे क्यों डाले? हरि बोल। हो काली काली जुल्फों के, काली काली जुल्फों के, काली काली जुल्फों के फंदे क्यों डाले? हमें जिंदा रहने दे ऐ मुरली वाले। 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 काली काली जुल्फों के फंदे क्यों डाले? काली काली जुल्फों के फंदे क्यों डाले? हमें जिंदा रहने दे ऐ मुरली वाले। हमें जिंदा रहने दे ऐ मुरली वाले। वाले, मुरली वाले। मुरली वाले, मुरली वाले। काली काली जुल्फों के फंदे क्यों डाले, काली काली जुल्फों के फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे, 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 मुरली वाले, हमें जिंदा रहने दे, मुरली वाले। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। ये भागत रहिस तेला मैं धर डारेंव थपक के, त ये नानमुन थोरे या, ये नानमुन नहीं हे, त अहत जनक के बहिनी, अहत जनक के घरवाली दे। तीनों झन मन सकलई, वो कहत हे कइसे तोर घरवाला के नाम ला लेबे? हम हमर घरवाला नाम धर के थोरे बलाय। जतिक घरवाली कथे, हमू हा काय ना काय कि पूछे हे, का जतिक? जनक के घरवाली कथे, हम थपक के धरे तेला बता, नानमुन नहीं हे, अहत जनक। तीनों झन ला कोई किसम के धनी, कोनो नत्ता के नाम लेवा जात हे, त ओमे हमन ला कोई किसम के दोष लगही? बल्कि इस माता पिता के आज्ञा पालन करके ये रहा रावण माता सीता ला हर के लान ले रहिस। त प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। तब हो तो बर वृद्धाश्रम जाओ, वहाँ एकदम। हमन चल देंगे का बनवास में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। 14 बरस के बनवास था, प्रवचन सुने के जरूरत नहीं। सब देवता मन आपको खुदे आशीर्वाद दी। एक बेटा आशीर्वाद। प्रेम से बोल शंकर भगवान जय। मत बोल गुरुदेव भगवान जय। रोज दिन भगवान राम सरकार उठे अउ सुत उठ के माता पिता गुरुदेव के प्रणाम करे ना। राम नाम सारे दुनिया सार है, अब जिसने लिया राम का नाम उसी का बेड़ा। से भले मतलब नहीं से, हमला तुहर से मतलब, तुहर सहयोग मिल गए, आशीर्वाद हुई है हमर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पिता के, काबर संसार के सबले बड़े देवी देवता है माता पिता ना। रोज दिन के माता पिता के प्रणाम कर, पाँव परे भगवान। के काया ऐसे कहीं देख लेता, वो ध्यान में जगह नहीं है ना, कदे जगह ले बड़े ढंग के गेल सखी का, वो साइकिल में चढ़ के कबे सीना दरक दी। अब वो कदे काले निहर के पाँव परी, निहर दिन के गए, त आशीर्वाद थली मिली का कथे। अब फटफटी वाला मन के तो झंपू, नए पार के फटफटी वाला उतरे। का करो चोरी, का करो मोर राजा। कोठिया घलो जाथे ना, अब सब चीज के होश रथे। सब चीज के होश रथे, कैसनो दुखिया हो जा, मोर कोती देखो नहीं हो। हाँ, कैसनो दुखिया हो जा, सब चीज ला जानथे। मैं का करो? एला नहीं भुला। नारी मन के लीला अपरंपार हे। रोते रथे, रोते वाला गोठिया घलो डारथे, अउ सब चीज के होश रथे। अब कतका बेर तक के रोथे, ओ नहा खोर के आवत ले। नहा खोर के आवत ले, अब जैसे नहा खोर के आथे, एको झिन मन कही, "मौसी, ते इसने करबे त कैसे?" प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। ये रेलगाड़ी में रोज मार के कुकुर के, मैं खड़ा होता हूँ, रेलगाड़ी चालू, बार बार समझाथे। लेकिन रावण काकरो बात ल नइ समझिस। 14 झिन आदमी 17 परत ल समझाइस, लेकिन नइ समझिस ना रावण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। काबर मैं बता देंव ना, जे अहंकार के बस होगे, ओला ते कतको समझा दे, बोले वाला बता। वो बीमारी अइसे बीमारी हे, दूसरा मन देख के बताथे तोला अइसे बीमारी होगे। अब आने भी तुम्हारी अदाओं को हम जानते हैं। हरे मोहब्बत में उलझाने वाले, हरे मोहब्बत में उलझाने मंदोदरी का जन्म कैसे हुआ, सीता तो सीता का जन्म उत्पत्ति। हाँ, हमर बीच में आए हे शिखा साहू। शिखा साहू बर एक बार दोनों हाथ उठा जोरदार ताली बजाओ। सूर्पनखा रावण के बहिनी, रावण के बहिनी झुमर के गायेन, मन में एको कन नी रमायेन, उहू का काम के रमायेन? अई काय किहिस या कोन जनी? 3 घंटा ले बइठे रहिस, एको कन नी जाने तो। और वो कांकेर का सेनापति था। कहानी को यूं ना छिपाइए, और ये मंडली यदि पसंद है तो फिर जोरदार ताली बजाइए, जोरदार ताली। बहुत ही सुंदर भाव के साथ पिलेंद्र शरण जी एक कीर्तनकार है। कामता शरण, टीकम शरण, पिलेंद्र शरण, ये सभी एक दूसरे के परिवार हैं, ये सभी कीर्तन करते हैं। और कीर्तन में ऐसे कथा, जिस कथा की गहराई से ऐसे कथा बताते हैं जो हमारे पल्ले नहीं पड़ते। जैसे मंदोदरी, मंदोदरी का जन्म कैसे हुआ, सीता तो सीता का जन्म उत्पत्ति कहाँ से हुआ, ऐसे बहुत से कथा है जिनको ये अपने हरि कीर्तन के माध्यम से करते हैं। तो महूँ एक ठन प्रश्न पूछे रहेंव, सूर्पनखा के पति देव के का नाम है किके? हाँ, एक झन बताही, आ जाओ, नहीं आओ।